रहबर तुंहिंजी राहुनि में नज़रुनि खे झुकाए हलियासीं, जा मिटी तुंहिंजे माड़क जी सा माथे लाए हलियासीं। अॼु जा बुज़दिल खे ईअं चवनि था हिन देश खे सिंधु देश न चओ। अॼु जा बुज़दिल खे ईअं चवनि था हिन देश खे सिंधु देश न चओ। असां दीवाना हिन धरतीअ जा दस्तूर बणाए हलियासीं। ओ हिक वाला जो तुंहिंजो सहारो, हिक तूं ई आहीं ओ मूंखे सजण प्यारो। रोआई खिलाई तुंहिंजी या मर्ज़ी, मां आहियां आशिक़ तुंहिंजे हुस्न वारो। काश के अहिड़ी रात भी अचे जंहिंमें निंड त अचे पर तुंहिंजी यादि न अचे। निंड न अचे थी अहिड़ा उजागा ॾेई वियो आ। निंड न अचे सूंभरी सिंध तोखे मुंहिंजो आ सलाम, सूंभरी सिंध तोखे मुंहिंजो आ सलाम। तुंहिंजी मोर माण्हू प्यारा सिंधी टोपी अजरक। और खास तौर पर सिंध का और बिलखुसूस हैदराबाद का तो रंग ही कुछ और है। यहाँ का सुन्नी भी मौलाई है, यहाँ का शिया भी मौलाई है, यहाँ का हिंदू भी अली मदद बोलता है। मेरा अली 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 अली। जिनकी होठ की जुम्बिश से, वो जिनकी आँख की लत से कानून बदलते रहते हैं और मुजरिम बनते रहते हैं उन शोरा के सरदार से। इन सरकश सिंधी अलाए पिरी खिल खुशियुनि जो सामान बिको। मुझो साजन तू मुझो साईं, तू मुझी वाहब तू वाह वाहब तू वाह वाहब तू। सजे के बुझाए फिरी दिल से भल लिखराए फिरी, जले तुझे को जलाए फिरी कसमत कर दिल जाए फिरी। तुझो हो तेरी मां तुझो ही आहा। टोपी मथे ते पटको जोदा जवान पाए, टोपी मथे ते पटको जोदा जवान पाए। अजरक जावे सतन ते आया सभई सजाए, अजरक जावे सतन ते आया सभई सजाए। हैरान आ ज़मानो प्यारियूं ॾिसी अदाऊं, हैरान आ ज़मानो प्यारियूं ॾिसी। अम्हां बि पंहिंजूं चलूं वेढ़ायो, ॾिसूं अम्हां जा हवेलियूं ठाणा। अम्हां जा फटका अम्हां जा पतरा, बिया के आना बिया के माणा। असांजी मोकल अथव त करियो, सुभाणे जेकी अम्हां खां सजे ईअं न थिए।